गोर माय पायचें गोर रोटा पोटोकूच नोदोर काडीज मोजे कित्याक रोडटा काय आयकात कोरी खबर खबर काळजाक ह्या सोबोर कितले काडीज जायतली बोर गोर आमचे कोबार केले गोरातले कुर्चे जाऊन खुश करून बाट घेतलेले बाटाचेर गोर बांधलेले मुणकार आसलोलो पाटकार सांग पावलो मायन पाय आमकां दिलेले गोर जाला आयज मेलेले गोरांत कांय ना उरलेले चोरांनी चोरून कोबार केले गोते बरो नासलेले गोरांत्या चोरी कोणे केली जाय तोरी तीन रुमांतले फकत दोनूच रूम फोडले आनी केली चोरी तोपली काळजाक ह्या चोरी रोगटाच्यो बावल्यो चोरी पिकास घेऊन माय पायचें गोर पडले कसली ओल कोटोस तरी गाड्यांत तें गोर चोरूंक ना बायलो चोरूंक येवंक ना चोरायला बोरान भितर सोल्ला दाराने फकत एक रूम चोरूंक ना तो रूम कित्याक चोरूंक ना सोगले बेले कांय दवरूंक ना पिकास रुमांतलो पाय सोल्लो कसो जोरूय तो रूम उगडूंक ना मुटले पिकास आमचो मुटले जावंक नेजो तुमचो पिकास तुमचो जाल्यार कोर कुयचो चोरूय मुटले पिकास आमचो कसलो गोळबोळ जायत गोचो तो चोर जायी तर कुयचो तो चोर न्हूय बायलो आसा भितरलो सांगता सकट लोक गांवचो कितें करूं कांय सोजमोना घरांत रावंक मोल लागोना देवान तुमकां फेलीच धरूं कांय एका वायट मागोना काडीज मोजें सावरोना कितें करूं कांय गोमोना देव बाप तुमचेर बेसांव घालतलो हातून मातूय दुबावना